थ्व नेवाः म्येज्वःया दक्व न्यंपिन्त ज्वजलपा, सकस्यां म्हंफु जुइ धइगु मतिइ तया। थौंया 155 कःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने हाजिर जू वये धुन। थौंया ज्याझ्वलय् सकल न्यंमि पासापिन्त लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1144 चौलागा तृतीया खः। अथे धइगु 2081 साल वैशाख महिनाया 15 गते सञ्चरबार। ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः छु खँ ल्हाये धइगु मतिइ वालाच्वन। खँ ल्हायेगु विषयवस्तु मलू थें जुयाच्वन। आकाझाकां गायक सत्यनारायण राजभण्डारी लुमंसे वल। वय्कःया म्येमा हाकूगु भचा यक्व हे दत थें च्वं। वय्कःया बारे छुं छकूचा म्हसीका बी दःसा ज्यू धइगु मतिइ वल। वय्कः गबलय् बूगु, गन बूगु, गुबलय् मदुगु नापं वय्कःया बारे मेगु छुं च्वयातःगु दु ला धकाः उखें थुखें माला स्वया। नेवाःतय् म्हसीका धलं नं पुइका स्वया, खय् भाय् सफू नं पुइका स्वया, तर गनं नं लुइके मफु। युट्युबय् दइ ला धकाः अन स्वया, अन वय्कःया निपुपु म्ये लुयावल, तर वय्कःया बारे खास छुं च्वयातःगु मखं। थ्व स्क्रिप्ट च्वं मतिइ वल, नेपाल भाषाया साहित्यकारतय् बारे छुं जानकारी माल धाःसा छुं छुं सफुतिइ च्वयातःगु दु। तर नेवाः म्येया गायक गायिका, संगीतकार नापं म्ये च्वमिपिनि बारे छुं सीके माःसा गनं छुं मदु, सुइगु फोन नम्बर छगू नं मालेत नं तसकं थाकु। उकिं नेवाः संगीतकर्मीपिनि बारे छगू म्हसीका सफू याकनं पिकाये हथाय् जुइ धुंकल धइगु मतिइ वल। थ्व बारे सुनां पहल यायेगु धइगु मू खँ खः। आशा याये थुकिपाखे ध्यान दुपिन्सं मन क्वाकादी। आः न्यनादिसँ सत्यनारायण राजभण्डारी सलय् छपु नेवाः म्ये। धइबि सुनानं न्यंवल धाःसा झीगु थ्व जीवन धइगु छु खः, त्याःसां बूसां म्हिते माःगु, ख्यलय् सिबय् नं मेगु छु खः। थथे जीवन छु धइगु कुलाः म्ये च्वयातःम्ह भूषण प्रसाद श्रेष्ठ, लय् तयातःम्ह सत्यनारायण राजभण्डारीया मिलय् जूम्ह पासा द्वारिकालाल जोशी, हानं सत्यनारायण राजभण्डारी हे थ्व म्येया गायक खः धकाः नां लिसा कयाः धयाच्वना। धइब्यु सुनानं न्यंवल धाःसा झीगु थ्व जीवन धइगु छु खः? त्याःसां बूसां म्हिते हे माःगु, त्याःसां बूसां म्हिते हे माःगु, ख्यलय् सिबय् नं मेगु छु खः? धइब्यु सुनानं न्यंवल धाःसा। ख्यलय् थ्व खःसा झेल मजुइमा, नियम छकू नं धइब्यु छु खः? ख्यलय् थ्व खःसा झेल मजुइमा, नियम छकू नं धइब्यु छु खः? त्याःसा जाफत, बूसा आपत, त्याःसा जाफत, बूसा आपत, सीकि थामं तुं नियम छु खः? धइब्यु सुनानं न्यंवल धाःसा। ख्वाः बांलाःसां बैसं मखंगु जीवन नं गय् जीवन जुइगु। बैसं मखंगु जीवन नं गय् जीवन जुइगु। धइब्यु हानं नं न्यं वल धाःसा, धइब्यु हानं नं न्यं वल धाःसा, बैसं हंसा जुइगु छु खः। धइब्यु सुनानं न्यं वल धाःसा। जीवन जीवन मखुनै पासा, बैसं नखः हे हने जी मदुसा। जीवन जीवन मखुनै पासा, बैसं नखः हे हने जी मदुसा। ज्वँय् ज्वँय् लुतिसां मछम्ह त्युसां, ज्वँय् ज्वँय् लुतिसां मछम्ह त्युसां, थःत थम्हंसि थुंगु खः। धइब्यु सुनानं न्यं वल धाःसा, झीगु थ्व जीवन धइगु छु खः। त्याःसां बूसां म्हिते हे माःगु, त्याःसां बूसां म्हिते हे माःगु, खेल सिबें मेगु छु खः, खेल सिबें मेगु छु खः, खेल सिबें मेगु छु खः। न्यनादिल छपु मनय् थ्यूगु म्ये। म्ये धुंकाः सना थें वंगु ज्याझ्वः न्यनाः थीथी कथं स्टिकर नाप ज्वजलपा भिन्तुना सुभाय् छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दकलय् न्हापांगु नां दु विद्या प्रधान परिवार, कान्छाभाइ क्वजु, सुदेश लाकार, रवि जोशी, रत्नमाया जोशी, राजु सिक्राकार, रमेश कपाली, प्रकाशमान सक्व, गीता खड्गी, किरण खड्गी, रवि जोशी व रत्नमाया कुलु। वंगु ज्याझ्वः मुक्कं निम्हेसिनं शेयर यानादीगु खः। उकी मध्ये राजवीर डंगोल, सानछोरी शाक्य, पुरुषोत्तम तमखु, जयप्रकाश शाक्य, नरेश श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, सजनी महर्जन, सुदेश लाकार, निनु श्रेष्ठ, रामबाबु श्रेष्ठ, अमरबहादुर डंगोल, आनन्दमोहन रञ्जित, राकेश महर्जन, रमेश कपाली व नरेश यम श्रेष्ठ खः। थथे आनन्दमोहन रञ्जित जुं चाहिँ नि वंगु ज्याझ्वः निगू ग्रुपय्, राकेश महर्जन जुं चाहिँ नि स्वंगू ग्रुपय्, रमेश कपाली जुं 16गू ग्रुपय् व मदनमान राजभण्डारी जुं निगू ग्रुपय् चाहिँ नि शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। उखुन्हु ज्याझ्वः न्यनाः वःगु कमेन्ट ब्वनेत्यना। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु राजेन्द्र बी श्रेष्ठ, वय्कलं चाहिँ नि भिं सुथ ज्वजलपा शान्तराज जु धकाः च्वयादीगु दु। थथे सुमन तुलाधर जुं ज्वजलपा शान्तराज शाक्य जु धयादीगु दु। धर्मकृष्ण सिकर्मी जुं ज्वजलपा, मताःपं न्ह्यानाच्वंगु नेवाः म्येझ्वः ज्याझ्वःपाखें न्हूगु व पुलांगु नेवाः म्ये नं न्यने दयाच्वंगु दु, सुभाय् धकाः धयादिल। ब्रह्मदेव श्रेष्ठ जुं ज्वजलपा शान्तराज जु, भिं सुथ, सदां थें ज्याझ्वः नेवाः म्येझ्वः 154 निरन्तर प्रयासया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय् धकाः चाहिँ नि वय्कलं सुभाय् बियादी थें तुं निनु श्रेष्ठ जुं ज्वजलपा भगवान शरण, भिं सुथ धयादीगु दु। अले सुमन महर्जन जुं ज्वजलपा गुरुजु च्वयादी थें जयप्रकाश शाक्य जुं ज्वजलपा भगवान शरण तारेमाम, ज्याझ्वः तसकं न्ह्याइपुल, सुभाय् धयादिल। तेज हमाल जुं बांलाक बुखँ न्यंकादीम्ह शान्तराज जुयात दुनुगलं हे सुभाय् धकाः च्वयादी थें तुं नरेश श्रेष्ठ जुं थ्व न्यना बिज्याहुँ धकाः चाहिँ नि वय्कलं छगू चाहिँ नि लिंक छ्वयाहयादीगु दु ला। उखुन्हु ज्याझ्वलय् आनन्दमोहन रञ्जित जु व मदनमान राजभण्डारी जुं नेपाल सम्बतया तिथि च्वयादीगु बारे थः भचा अनभिज्ञ जूगु खँ धयागु खः। थ्व खँयात स्पष्ट यायेत नरेश श्रेष्ठ जुं उगु तिथित थुकथं स्पष्ट यानादीगु दु। उखुन्हु च्वयातःगु तिथि थथे खः, नेपाल सम्बत 1144/6,1/12,7। थ्व धइगु चाहिँ नि छु गथे धइगु चाहिँ नि जिं थुइके मफुगु खः। थ्व खँ थुइकेत चाहिँ नि स्पष्ट यायेत नरेश श्रेष्ठ जुं छगू चाहिँ नि थन लिंक छ्वयाहयादीगु दु। व लिंक चाय्‌का स्वइबलय् जिं चाहिँ नि थुकथं थुइका। थन नेपाल संवत् 1144 धइगु नेपाल संवत् धकाः ला सकसिनं स्यूगु हे जुल। थ्व धुंकाः स्ल्यास तयाः 6,1 च्वयातःगुया मतलब थ्व चौला धइगु नेपाल संवत् कथं 6 गू ला अर्थात् 6 गू महिना खः। थ्व धुंकाः कमा तयाः 1 तयातःगु धइगु शुक्ल पक्ष धाःगु जुल। अथे धइगु चौलाया न्हापांगु पारुंनिसें पुन्हि तकयात शुक्ल पक्ष धायेत 1 च्वःगु जुल। थ्वया ल्यूने स्ल्यास धुंकाः 12 च्वःगुया मतलब द्वादशी धाःगु खः। थ्वया ल्यूने 7 च्वःगु मतलब सञ्चरबार धाःगु जुल। थन थथे धायेबलय् थुइकेत भचा थाकुइ फु। च्वयातःगु ब्वनेबलय् अथवा सुनानं न्ह्यःने च्वनाः थुइकल धाःसा धायेले थुइके अःपुइ। थ्व खँ चाहिँ नि थुइकेत चाहिँ नि थन नरेश श्रेष्ठजुं चाहिँ नि लिंक छ्वया हयादीबलय् वय्कःयात यक्व सुभाय् दु। किशोर धुसःजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराज दाजु, म्हं फु जुइ धकाः भलसा कया। 154 ब्व ज्याझ्वः न्यनाः न्ह्याइपु ताल। गुकी जिगु म्ये नं ताःई लिपा न्यने खन, उकिया निंतिं सुभाय् नं देछायाच्वना। छता खँ धाये मास्ति वः, व छु धाःसा थुगु म्ये फेसबुकय् तइबलय् द्वलंद्वः न्यंमिपिन्सं यय्कूगुलिं जिपिं साप लय्ताः। तर छन्त धइगु खँग्वः पचय् मजूगुलिं उबलय् कुलाहाउ खनेदत। झीसं झी मांबौपिन्त नं छन्त धायेगु याना वयाच्वना, थुकिं यानाः झी लिक्क दुगु भान जू। आत्मीयता स्वाःगु थें ताय्काः हे अथे छन्त खँग्वः छ्यलागु खः। भगवानयात च्वछायाः सीलय् तयेगु मखु, बल्कि नुगलय् तये सल कि तिनि भगवानयात खंके फइ धइगु जातक बाखनय् वर्णन यानातःगु खँ ब्वनं ब्वना, बिहारय् वनीबलय् न्यनं न्यना। उकिं भगवानयात सीलय् जक तयेगु खःसा वसपोलया ज्ञान गबलें नुगलय् तये फइ मखु धइगु जातक बाखनय् नं वर्णन जुयाच्वंगु दु। धम्मपदको अर्थ कथा ब्वनाः सीके फइ। थुकिया बारे थुलि जक धाये, मेगु लिपायात ल्यंके। थौं जितः रत्नशोभा महर्जनया तसकं हिसिं भय्बूगु म्ये, हासिं मलाःम्ह नासं मदुम्ह, व हे जितः यःम्ह गुन्चा धाःम्ह, थ्व म्ये मन्यनागु यक्व हे दत। थ्व म्ये मुनातइगु दुसा न्यनेगु मतिइ यानाः सकसित देछानाच्वना, सुभाय् धकाः किशोर धुसःजुं चाहिँ च्वयादीगु जुल ला। मनय् लूगु खँ च्वयादीगुलिं किशोर धुसःयात यक्व यक्व सुभाय् दु। छिसं धाःगुपति म्ये चाहिँ नि थौं ठ्याक्क लुइके ला जिं मफुत ला। अय्जूगुलिं चाहिँ नि मांया ख्वाः स्वयेगु नं न्ह्यःने थ्यना वःगुलिं मां लुमंकाः रत्नशोभा महर्जनं हालातःगुपति छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये रत्नशोभा महर्जनं च्वयातःगु खः, अले हालातःम्ह नं वय्कः हे जुल रत्नशोभा महर्जन। अले थुइत चाहिँ नि ल्वय्क लय् तयातःम्हपति मनराजा नकःमि खः। न्यनादिसँ, थ्व म्ये छिगु नामय् जुल। गनं तना। छलिसे च्वनागु वइ आः जि गन का वने। छन्त नापलायेगु लँपु आः जि गनं वने। मां छं जितः स्वयाच्वनागु दु ला? जि थन दु धकाः धाः वयेगु मखु ला? मां जि माले मफय्क छ गनं तना। गुबलें हे लिहां वये म्वाय्क छ गनं वना। मां छ गनं वना। यःमां छ गनं तना। थ्व धुंकाः मदनमान राजभण्डारीजुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, नमस्कार, भवतु सर्व मंगलम्। आज नेपाल सम्बत 1144 चौलाथ द्वादशी शनिबारको सबैलाई ज्वजलपा भिंसुत। सबै सुखी र निरोगी होऊन्। 20 अप्रिल 2024, have a nice day. आज 2081/1/8 चैत्र शुक्ल द्वादशी शनिबारको दिनमा श्री लोकेश्वर जनबहाद्यःले हामी सबैको कल्याण गरौँ। थौं छिं मस्यूनि धयादीगु छगू खँ कनेत्यना। व छु धाःसा, 1144/6,1/12,7 धयागु पति चाहिँ जिं उखुन्हु मथू धइगुलिं वय्कलं चाहिँ थ्व स्पष्ट यानादीत्यंगु दु। वय्कलं थन थुकथं च्वयादीगु दु। थन 1144 धयागु साल, 6 धयागु महिना, अले 1 धयागु थ्व, अले 11 जुल कि 2, अले 12 तिथि अर्थात् अथे धयागु चाहिँ नि 12 धाःगु द्वादशी, अथें तुं 7 धयागु शनिबार खः धकाः वय्कलं च्वयादिल। हानं वय्कलं थुकथं नं तयादिल। थ्व भाजु भगवान दास मानन्धरजुं बियादीगु फर्मुला खः। अंकय् च्वयेबलय् थथे यानाः च्वयादिसँ धयादीगुलिं जिं नं अथे यानागु धकाः वय्कलं चाहिँ नि थन स्पष्ट यानादीगु जुल। मदनमान राजभण्डारीजु, छिगु जानकारीया लागि यक्व यक्व सुभाय् दु। थ्व मस्यूगु खँ जिं चाहिँ नि स्पष्ट यानाः चाहिँ थुइके दत। थन भगवान दास मानन्धरजुं नेपाल संवत्‌यात गथे व्यावहारिक रूपं चाहिँ नि छ्यले फइ धइगु वय्कःपिन्सं छगू चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि मेहनत यानाः थुकियागु चाहिँ नि छगू पात्रो नं पिकयातःगु दु। व हे पात्रो कथं थ्व चाहिँ नि च्वयातःगु जुल। थुकी चाहिँ नि जिं आः थौं बांलाक हे थुल। लिपांनिसें चाहिँ नि थुकथं च्वयेमाः धइगु नं झीसं सीकागु जुल। थुकिया लागि छितः यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व धुंकाः मेगु चाहिँ नि कमेन्ट ब्वने। रमेश कपालजुया कमेन्ट थुकथं दु। झीगु थाय्‌बाय् थ्व पृथ्वी दिवस बारे कनान्ह्याःगु नेवाः म्येज्वः ल्याः 154य् सकसित जिगु ज्वजलपा व अभिवादन नापं झीसं थःगु थाय्‌बाय्‌यात माया मतिना यानाः पृथ्वी व थ्व नापं स्वापू दुगु छुं नं स्रोतत थःगु सन्तति तयेगु लागि ल्यंकेगु कथं सफा सुग्घर व संरक्षण यायेगु कुतः सकसिनं याये फयेमा धकाः मनंतुनाच्वना। झीसं पृथ्वीया महत्व थुइका फःसा कर्पिन्त नं थुइका बीगु, मफुसा कम से कम थःम्हस्यां अज्याःगु ज्या मयायेगु, थःत व सकसित नं हानि नोक्सान जुइगु भविष्यय् झीगु पृथ्वी झीसं थुइत संरक्षण याये व याये फयेमाः। थ्व सन्दर्भय् झी नेवाःतय्‌सं पृथ्वी दिवस कथं सितिंनखः हनाः लः मुनाच्वनीगु तुं, बपि, हिति, मंगाः, गाः पुखूत सफा याइगु दसु क्यनादीगुलिं प्रस्तुतकर्तायात सुभाय् बीमाः। अथे जुयाः थज्याःगु सीके बहःगु खँ उखें थुखें न्यनाः ब्वनाः मुंका तयाः कनादीगुलिं वय्‌कः प्रस्तुतकर्ता शान्तराज शाक्य दाइयात आपालं आपाः सुभाय्। थुगु ल्याः नेवाः म्येज्वः ल्याः 154य् मदन कृष्ण, राजकुमार जोशी, रमना श्रेष्ठ, यलय् आजु, पवित्र कसाः व मचातय्‌गु सः यइपुक न्यने खन। अथे जुयाः वय्‌कःपिन्सं हालादीगु म्येयात च्वयाः लय् तयादीपिं सकल सर्जकपिन्त सुभाय्। आः वइगु वालय् अर्थात् नेवाः म्येज्वः ल्याः 155य् जितः अतिकं यःगु म्ये भीमबहादुर नकर्मीया रचनाय् वय्‌कःया काय् भाजु मन्दराजा नकर्मीं लय् चिनाः जुजुकाजी रञ्जित व रमना श्रेष्ठं न्यने हे यइपुक हालादीगु मिखाया अजलं छंगु हिसि दुगु पहलं छंगु मन जिगु सालाकाला धाःगु म्ये छपु न्यंकादी धइगु अपेक्षा याना। यदि थ्व म्ये महाल धाःसा रमणा श्रेष्ठया धार्मिक म्ये मनया खिति चुइके धाःगु जूसां म्ये छपु हाय्‌कादीत इनाप याना धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं च्वयादीगु जुल। रमेश कपालीजुयात यक्व यक्व सुभाय् दु। छिगु इनाप कथं चाहिँ नि न्हापांगु म्ये ज्वना वया, मिखाया अजलं नांगु म्ये। थुकिया चाहिँ नि च्वमि भीमबहादुर नकःमि खः। हालातःपिं जुजुकाजी रञ्जित व रमणा श्रेष्ठ खः। अले थुकी संगीत तयातःम्ह भीमबहादुर नकःमि व वय्‌कःया काय् मनराजा नकःमि खः। न्यनादिसँ छपु लोकं ह्वाःगु म्ये। मिखाया अजलं छंगु, मिसि दुगु पहलं छंगु, मन जिगु सालाकाल, मन जिगु स्यंकाबिल। मनयागु बलं छंगु, जादुयागु छलं छंगु, थन मरु माया जालय्, मन जिगु प्यंकाबिल। तिमि ला थें थिगु ख्वाल, मिखा बाला पले हल। तिमि ला थें थिगु ख्वाल, मिखा बाला पले हल। मिखा फुसे बांलाः है लय्‌लामा थें हे, लय्‌लामा थें हे, हो लय्‌लामा थें हे। बसन्तया ऋतु वल, सिमा प्याखं प्याखं हुल। बसन्तया ऋतु वल, सिमा प्याखं प्याखं हुल। स्वां ह्वया वःगु खनाः मन ला हल। मन ला हल, ओ मन ला हल। म्हसुया थें खुया खुया, तेली हन मिखा स्वया। म्हसुया थें खुया खुया, तेली हन मिखा स्वया। सुयानागु जितः मय्‌जु काल जिला काल। काल जिला काल, मसंक हे काल। छि ला जितः स्वया काल, जितः छिं ला दु हे काल। छि ला जितः स्वया काल, जितः छिं ला दु हे काल। द्यःसा दःसा छि हे जुइक जितः छिं ला साल। जितः छिं ला साल, साल जितः साल। मिखाया अजलं छंगु, हिसि दुगु पहलं छंगु, मन जिगु साला काल, मन जिगु स्यंकाबिल। मनयागु बलं छंगु, जादुयागु छलं छंगु, थन मरु माया जालय्, मन जिगु प्यंकाबिल। मन जिगु स्यंकाबिल। मन जिगु प्यंकाबिल। मन जिगु स्यंकाबिल। आः माणिक शाक्यजुया कमेन्ट न्ह्यःने वःगु दु। तारेमाम ज्वजलपा शान्तराज दाइ, ज्याझ्वः मिझ्वः क्वचाय्क न्यनाः तसकं न्ह्याइपु ताल। म्ये फुक्क धइथें बांलाः, सुभाय् दु दाजुयात धकाः वय्कलं सुभाय् बियादिल। जिगु नं छितः यक्व सुभाय् दु। किरण खड्गीजुया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा दाजु, हलिंया दकलय् ताःहाकःगु जात्रा कथं म्हसीका दुगु यल करुणामय व चुकःबाहाःद्यःया जात्रा न्ह्यायेत्यंगु जुयाः अमन खड्गीं च्वयाः रिता महर्जनजुं हालादीगु बुंगद्यः सालाः नं पूच्वं धाःगु पति छपु म्ये सकल नियःम्ह पासापिन्त न्यंकाच्वना धकाः वय्कलं इनाप यानादीगु जुल। खड्गी भाजु, छिसं धयादीगु अमन खड्गीया म्ये चाहिँ जिके मरु। अमन खड्गी निकः छकः नापलानाः थ्व म्ये छपु जितः छ्वया हिँ धकाः नं धयागु खः। वय्कलं छ्वया हइ धकाः नं धाःगु खः, तर छ्वया हयामदी। गुकथं जुयाच्वन ला? अय्जूसां चाहिँ नि बुंगद्यःया जात्राया चाहिँ छपु मेगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये हालातःम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ खः, संगीत तयातःम्ह इन्द्र व्यञ्जनकार खः। तर च्वयातःम्ह सु धइगु चाहिँ नि जिगु क्यासेटय् अर्थात् सिडी चकाय् मरुगुलिं चाहिँ नि च्वयातःम्हय्सिगु नां धाये मफुत, थुकी क्षमा यानादिसँ, न्यनादिसँ थ्व म्ये छिगु नामय्। बुंगद्यःया जात्रा वल स्ववे मखु ला, स्ववे थें याना छन्त नापलाये मखु ला। बुंगद्यःया जात्रा वल स्ववे मखु ला, स्ववे थें याना छन्त नापलाये मखु ला। प्याखनं हुला वये दिनय्‌या तालय्, प्याखनं हुला वये दिनय्‌या तालय्। थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्, थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। होस् त्या! होस् त्या! हो, हो, हो। तपालं फिना ढाका तपुलि पुया वये, छं स्वइगु झ्यापुइ फिनेगु सुलु पुया वये। तपालं फिना ढाका तपुलि पुया वये, छं स्वइगु झ्यापुइ फिनेगु सुलु पुया वये। द्यः स्वये थें याना छन्त झ्यालं स्वया हिँ, सिचुक करुवां जिमित लखं लुना हिँ, सिचुक करुवां जिमित लखं लुना हिँ। होस् त्या! होस् त्या! हा! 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 स्वां काये थें याना छन्त तिजक ग्वाना हुँ, व स्वां छं छ्यनय् छुना यःत्यः स्वाना हुँ। स्वां काये थें याना छन्त तिजक ग्वाना हुँ, व स्वां छं छ्यनय् छुना यःत्यः स्वाना हुँ। ताःलाक बुंगद्यः साःसा न्ह्यइपुक या न्ह्याइ रे, मन ह्वय्क यःत्यः स्वाःसा जि नं ब्याहा न्ह्याइ रे, मन ह्वय्क यःत्यः स्वाःसा जि नं ब्याहा न्ह्याइ रे। होस् त्या! होस् त्या! न्याकसा नि न्याकसा। बुंगद्यःया जात्रा वल स्ववे मखु ला, स्ववे थें याना छन्त नापलाये मखु ला। बुंगद्यःया जात्रा वल स्ववे मखु ला, स्ववे थें याना छन्त नापलाये मखु ला। प्याखनं हुला वये दिनय्‌या तालय्, प्याखनं हुला वये दिनय्‌या तालय्। थुगुसी ला लाके छन्त यत्य जाले। थुगुसी ला लाके छन्त यत्य जाले। होस्ते! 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 ओ, यंकि, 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 होस्ते, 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 ओ, यंकि, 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 ओ, यंकि, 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 सा, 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 यंकि, होस्ते, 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 ओ, यंकि, यंकि, यंकि। नासलं लिंम्ह मदनकृष्ण श्रेष्ठया सलय् हस्ते हाइँसय् म्ये धुंकाः आः बुंगद्यःया खँ नाप स्वाःगु छपु पुलांगु पौराणिक बाखं न्यनादिसँ। थ्व बाखनय् गुणलक्ष्मीया खँ दु। थ्व बाखं निदँ न्ह्यः फेसबुक व युट्युबय् अपलोड याये धुनागु खः। वंगु बुधबार यलय् बुंगद्यः न्हवं यानाः उखुन्हु चान्हसंनिसें पुचःया बुंगद्यःया रथ दय्केगु तः हाय्म्वः कितायेगु ज्या सिधयाः खः दय्केगु ज्या नं न्ह्याये धुंकल। आः वया बुंगद्यः नाप स्वाःगु छपु ऐतिहासिक पौराणिक बाखं न्यनादिसँ। नेपाः देशय् अतिकं लोकंह्वाःम्ह करुणामय बुंगद्यः नेपालय् हःगु वंशावली दच्छिबय् न्हापां जुजु गुणकामदेव व वया म्ह्याय् गुणलक्ष्मीया खँ वइ। थौं वया गुणकामदेवया म्ह्याय् गुणलक्ष्मीया तुयुम्ह ध्वं नाप ब्याहा जूगु खँ व वया क्वय्‌या खँ छत्वाःचा बाखंया रूपय् न्ह्यब्वया त्यना। बाखं संक्षिप्तीकरण यानाः च्वयाब्यूम्ह व हे थःगु नां धाये मयःम्ह थ्वयां न्ह्यः स्वंगः कौ व गुरुमापाया बाखं च्वयादीम्ह पासा हे खः। आः न्यने बाखं गुणलक्ष्मीया खँ। न्हापा न्हापा नेपाल मण्डलया ख्वप देशय् गुणकामदेव जुजुं राज यानाच्वंगु जुल। गुणकामदेव तसकं धर्मात्मा सत्यवादी जुयाच्वन। व जुजुया गुणलक्ष्मी नांया याकः म्ह्याय् छम्ह दु। व म्ह्याय्‌म्ह 32 ता लक्षणं पूर्णम्ह जुयाच्वन। छन्हु मचाबलय् तसकं दिकां दिके मफय्‌क ख्वयाच्वन। न्ह्याम्हय्‌सिनं न्ह्याक्व ह्यय्‌कूसां मयःसेंलि अबुम्ह जुजु गुणकामदेवं ध्वंयात बिया छ्वये माल ला धकाः न्वात। अथे धासेंलि मचा गुणलक्ष्मी ख्वयेगु दित। ई बिनावन, गुणलक्ष्मी राजकुमारी ल्यासेचा जुयावल। उगु इलय् नारायण द्यः ध्वं जुयाः व नाप इहिपा याःगु म्हगस म्हन। वया दिनसः बहनी रूपक नांम्ह तुयुम्ह ध्वं थः पासापिं सहित दरबार पिने हाः वल। थथे न्हिं न्हिं ध्वं हाः वःसेंलि ज्योतिषयात क्यना स्वत। ज्योतिषं नं ध्वं हाः वःगु भिंगु संकेत खः धाल। छन्हु जुजुं ध्वं नाप खँ ल्हायेगु तातुनाः तुयुम्ह रूपक ध्वंयात दरबारय् सःतल। दरबारय् वयाः ध्वं नं गुणलक्ष्मी नाप इहिपा यायेत वइगु, न्हापा जुजुं ध्वंयात बिया छ्वये माल ला धाःगु खँ दक्व कन। सत्यवादीम्ह जुजुं अय्‌याः थय् याः मन्त, दक्व नाप सल्लाह यानालि क्वःछी धकाः ध्वंयात बिदा बिया छ्वत। जुजुं दरबारय् महारानी, मन्त्रीगणपिं सकल नाप सल्लाह ब्याकल। दक्वसिनं पशु नाप 32 ता लक्षणं युक्तम्ह अप्सरा थें ज्याःम्ह राजकुमारी गथे बिया छ्वयेगु धकाः मब्यूगु क्वःछित। सत्यवादी जुजु थःम्हं नवाये धुंकूगु खँ जुयाः तसकं बांमय् कात। अथे मखु, राजकुमारीके छकः न्यना स्वये धकाः न्यना स्वःबलय् राजकुमारीं ज्यू, ध्वं नाप इहिपा याये माःसां याये, छुं धन्दा काये म्वाः, बांलाःगु हे जुइ धासेंलि ध्वंयात हे बिया छ्वयेगु क्वःजित। न्हिं न्हिं हाः वइम्ह तुयुम्ह रूपक ध्वंयात थः याकः म्ह्याय् बीगु मन्जुर दु धइगु सन्देश छ्वल। अनंलि दिं स्वयाः राजकुमारी गुणलक्ष्मीया इहिपा ध्वं नाप धुमधामं यानाबिल। इहिपा धुंकाः म्ह्याय् जिचाभाजु रूपक ध्वं नाप क्वसः ज्वंकाः भरियात नं ल्यूल्यू छ्वयाबिल। ध्वंया थःगु छेँय् गुफा थ्यनेवं दक्वसित लसकुस यानाः दुकाल। गुफाय् दुहां वंलिसे लुँयागु दरबार खने दयावल। अन ध्वंत दक्व देवगण जुलसा तुयुम्ह नायः ध्वं नारायणया रूप काल। थ्व खनाः क्वसः ज्वनावंपिं भरियात दक्व तिनिछक्क जुल। नारायण व मेमेपिं देवगणपिन्त प्रणाम यानाः इपिं दक्व लिहां वयाः अन जूगु खँ दक्व जुजुयात कन। जुजुं नं थः जिचाभाजु नापलायेत इच्छा यानाः थः म्ह्याय्‌या दरबारय् वन। अन लुँया सिंहासनय् जिचाभाजु नारायण व नापं थः म्ह्याय् फ्यतुनाच्वंगु खनाः हर्ष विभोर जुल। जुजुं थः जिचाभाजु साक्षात् नारायणयात प्रणाम यात। नारायणं छु फ्वने फ्वँ धकाः आदेश जुल। जुजु गुणकामदेवं छु फ्वने धाये मफयाः दरबार व प्रजागणपिं नाप सल्लाह ब्याकाः फ्वने धकाः अनं लिहां वल। जुजु दरबारय् थ्यनेवं दक्व नाप सल्लाह ब्याकल। प्रजागणपिं नाप नं सल्लाह ब्याकल। सकलसिगु सल्लाहकथं देशभरया उद्धार जुइगु वामा फ्वनेगु क्वःछित। कन्हय् खुन्हु जुजु म्ह्याय्‌या दरबारय् वनाः नारायणयाके सकल जनता उद्धार जुइगु वा अन्न फ्वन। नारायणं वा पुसा बियाः जेठं पुसा ह्वलाः असारं पिनाः आश्विनं लयेगु आज्ञा जुल। दक्व प्रजागणपिं खुसि जुयाः नारायणं धाःथें यात, तर वा लाया हलं वाया दुने जाकि मदु, दक्व वा स्याफः। थ्व खँ दक्व दरबारय् जाहेरी जुल। थथे गथे जुयाः जूगु धइगु खँ सीकेत हाकनं जुजु म्ह्याय् दरबारय् वन। अन नारायणयात जुक्व खँ क्व दक्व खँ कन। अन थाय् नारायणं आज्ञा जुल कि वामा बुइकेगु ज्या जक थःगु, वाया दुने मदुगु जाकि दय्‌कीम्ह थः गुरु आर्यावलोकितेश्वर करुणामय छम्ह जक दु। करुणामय थन बिमज्याकं वाया दुने जाकि दइ मखुगु खँ न्ह्यथन। अनंलि जुजुं करुणामय गन दु, काः वनेत गुलि तापाः धकाः न्यन। नारायणं करुणामय कामाख्या कामरूपय् यक्षतय् जुजुया कुलय् जन्म जुयाः यक्षतय् उद्धार यायेत वयेत्यंगु दु। यक्षराजया 500म्ह सन्तानय् दकलय् चिधिम्ह पुत्र जुयाः जन्म काः वनी धकाः आज्ञा जुल। थुलि धयाः नारायण व समस्त देवगणपिं अन्तर्ध्यान जुयावन। अनं लिहां वयाः जुजुं करुणामय ध्यान व्रत च्वनीगु यात। उकिया पुण्य प्रभावं नरेन्द्र देव राजकुमारया जन्म जुल। बाखं धुंकाः छपु धुन न्यनादिसँ। थ्व धुन माउथ हार्मोनियमय् पुयातःगु धुन खः। म्ये ब्वलं धाः, घाः जुयाः जक ख्वइगु खः, स्याःगुलिं सः तइगु खः। थ्व धुन पुयादीम्ह भिंछिबाः यलय् च्वंम्ह सञ्जीव बज्राचार्य खः। वय्‌कः माउथ हार्मोनियम पुइगुलिइ तसकं शौखिनम्ह कलाकार खः। वय्‌कः साधारण माउथ हार्मोनियमनिसें छगू हे 35,000 दुगु माउथ हार्मोनियम तक नं थायेगु यानादी। वय्‌कः यलय् नांजाःम्ह बौद्ध विद्वान मदये धुंकूम्ह मोहनराज बज्राचार्यया छय्‌भाजु खः। न्यनादिसँ सञ्जीव बज्राचार्यजुं पुयातःगु छपु धुन। धुन छिकपिन्त गथे ताल, च्वयादिसँ। न्यनादिल सञ्जीव बज्राचार्यजुं पुयातःगु पति छपु धुन। धुन छिकपिन्त गथे ताल, छिकपिनि छुं कमेन्ट दःसा च्वयादिसँ। लिपा नं छिकपिन्त यल धकाः धाःसा वय्कःया मेमेगु म्ये नं चाहिँ नि झीसं हाय्केगु जुइ। आः थ्व धुंकाः छगू मेगु कमेन्ट ल्यं दनि, थ्व दकलय् लिपांगु कमेन्ट जुइ। कमेन्ट च्वयादीम्ह यलय् आजु खः। उखुन्हुया ज्याझ्वलय् छपु चाहिँ नि झीसं पुलांगु म्ये दक्षिणकाली बनय् धाःगु पति म्ये हाय्कूगु खः। व म्ये सायद चाहिँ नि यलय् आजुया चाहिँ नि वय्कलं हालादीगु म्ये जुइमाः धकाः वय्कःया चाहिँ नि युट्युबपाखें जिं ल्ययाहयागु खः। उकियात बारे वय्कलं चाहिँ नि स्पष्ट यानादीगु जुल। व म्ये चाहिँ नि वय्कलं हालादीगु जुल। वय्कःया नागरिकताया नां चाहिँ नि रूपक महर्जन जूसां भर्चुअल दुनियाया नां चाहिँ नि यलय् आजु धकाः नां च्वनातःगु जुयाच्वन। मनू चाहिँ नि यलय् आजु जूसां बुराम्ह मखु, ल्याय्म्ह हे तिनि खनी ला। थ्व वय्कःया कमेन्ट जुल। वय्कःया कमेन्टया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट यानादीपिं सकलसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे कमेन्ट वयाच्वनी धइगु आशा याये। न्यनादिल शान्तराज शाक्यपाखें 155 खःगु नेवाः म्येज्वः। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। म्ये हालातःम्ह राजु सिक्राकार, च्वयातःम्ह रमेश कपाली, अले संगीत सुमन तुलाधर खः। न्यनादिसँ। न्यासि जुया छवःनिसे जितः नपि थाकु चाल। न्यासि जुया छवःनिसे जितः नपि थाकु चाल। मनय् यक्व खँ ल्हाकाच्वंगु भःछंके वइच्वन। मनय् यक्व खँ ल्हाकाच्वंगु भःछंके वइच्वन। न्यासि जुया छवःनिसे जितः नपि थाकु चाल। गुलि न्यासि जुया वल उलि हे हिसि दयाच्वन। गुलि न्यासि जुया वल उलि हे हिसि दयाच्वन। थ्व मिखां छन्त खन कि मन हे याउँसे च्वना वइगु। थ्व मिखां छन्त खन कि मन हे याउँसे च्वना वइगु। न्यासि जुया छवःनिसे जितः नपि थाकु चाल। रूप छंगु गुलि स्वये न्ह्याक्व स्वःसां स्वये हे जितः मगाः। रूप छंगु गुलि स्वये न्ह्याक्व स्वःसां स्वये हे जितः मगाः। मचाबलय् म्हितागु लुमंकाः गथे धाये मनया खँ। मचाबलय् म्हितागु लुमंकाः गथे धाये मनया खँ। न्यासि जुया छवःनिसे जितः नपि थाकु चाल। न्यासि जुया छवःनिसे जितः नपि थाकु चाल। मनय् यक्व खँ ल्हाकाच्वंगु भःछंके वइच्वन। मनय् यक्व खँ ल्हाकाच्वंगु भःछंके वइच्वन। थौंया ज्याझ्वः क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु वालय् 156 खःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। जितः नपि। थाकु चाल।